ख़बर मां सकरण में शेयर कंदासीं। ॻोठ गुलबेग रिंद में बरसाती पाणीअ जे नेकाल तां रिंद बिरादरीअ जे ॿिनि में झेड़ो थियो, जंहिं सबबि हिकु ॼणो क़तल थी वियो आहे। झेड़े में हिकु ॼणो क़तल थी वियो। अव्हां खे ॿुधायूं पिया, झेड़े दौरान गोलियूं लॻण सबबि मोला बख़्श रिंद मारिजी वियो, जंहिंजो लाश अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ख़बर अव्हां खे ॾी पिया सकरण मां। ॻोठ गुलबेग रिंद में बरसाती पाणी नेकाल वारे मामले तां रिंद बिरादरी जे ॿिनि में झेड़ो थियो। झेड़े दौरान गोलियूं लॻण सबबि मोला बख़्श रिंद मारिजी वियो, जंहिंजो मड़ अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। अपडेट कयो पिया सकरण में। ॻोठ गुलबेग रिंद में बरसाती पाणीअ जे नेकाल तां रिंद बिरादरीअ जे ॿिनि में झेड़ो थियो आहे। अव्हां खे अपडेट कयूं पिया। झेड़े दौरान गोलियूं लॻण सबबि मोला बख़्श रिंद मारिजी वियो, जंहिंजो मड़ अस्पताल मुंतक़िल कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे केटी न्यूज़ रिपोर्टर ज़ुल्फ़कार कोरी। जी ज़ुल्फ़कार, अपडेट कजो। जी बिल्कुल, सकण पीके थाने की हद ॻोठ गुलबेग रिंद में बरसात जो पानी बीठल पानी निकाल न करण तां रिंद बिरादरी जे ॿिनि ज़िलनि में झेड़ो। गोली लगण करे 25 साल जो नौजवान है मोला बख़्श रिंद क़तल। इतलाबाद बल्कि फ्री एम्बुलेंस सर्विस ज़रिए लाश तालका अस्पताल सकण जिते पोस्टमार्टम लाश वासन के हवाले कयो वियो आहे। जॾहिं त फोती जे भाउ कुनल रिंद ॿुधायो त गुज़िरियल 4 महीननि खां असांजे घरनि में पानी बीठल आहे। असां पंहिंजे घर मां पानी कढी रहिया हुआसीं त जवाबदार तारिक रिंद पिस्टल जा फायर करे मुंहिंजे नंढे भाउ खे मोला बख़्श रिंद खे क़तल करे छॾियो आहे ऐं जवाबदार असां सां ज़ुल्म कयो आहे। जॾहिं त लाश पोस्टमार्टम करण खां पोइ लाश वासन जे हवाले कयो आहे। लाश घर पहुचाइण लाइ कारम मची वियो आहे। जी ज़ुल्फ़कार कोरी, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी।